ले बेबे, लिया म्हारा दान पत्तर। ठीक है, मैं लेके आऊँ, बैठो एक बार आप। हाँ, हाँ, लिया। तेरा बाप वसीयतनामा करके छोड़ रहा है। 2 मिनट बाहर ताईं गई थी, इतने हाण बिठा लिए। कौन सा तेरे मामे हुआ है के ये? हैं? चाची, वो ये के चाची? दान लेना। घर लुटाण में लुटा दे। क्यां का दान? हैं? क्यां का दान, मखा? वो मंदिर का नाम तै दान लेणा है। हाँ, लुटा दे, सारा ढूंढ दे दे दान में। तेरा बाप छोड़ के जा रहा है उरे, हैं? उरे कमा कमा बूढ़ी हो ली, अर ये दान दे है। अर थम भाई, थारे तै अलग तो कहणी पड़ेगी। अपणी ढोलकी ठाओ, राह राह हो ल्यो, बावली सै या, कड़े की बातां में आगे। चाची, न्यू क्यां तै करया करो, मैं क्यों बावली हूँ? और ये स्याणी छोरियां का काम है। दान ने तो मांगे थे बेचारे, कुछ नाज सूट दे देती। तन्ने के बेरा, तू तो नाज सूट दे देती, किमे गेर के तेरी नासां में, मार के चले जां सारे घर ने लूट के, कौन जिम्मेदार होता? लोग तो मेरी छाती फूके हैं, यो गाम राम तो मेरे ऊपर थूके है ने, अक ब्याहण तै डरती ने छोरी मरवा दी, तेरा के बिगड़ जाए? इसा कुछ ना था चाची, भोले ढोले आदमी लागे थे, और भी तो घरां में गए ही ये गाम में, न्यू थोड़ी सीधा अपने आ गए। तो और घरां में गए होंगे, उनने किमे दिया होगा के तन्ने इनकी गरीबी दूर करण का ठेका ले रखा था? बता। कुछ कोन कहती मैं। जाके किमे काम कर ले, ठीक? चाची, सबेरे की एकली लाग रही हूँ मैं। पूनम अर भाभी भी बाजार में चली गई, मेरी आसंग कोन्या आई। अच्छा, वे बाजार में जाई, वे थकी हारी आवेंगी, वे आके काम करेंगी? तन्ने घरां क्यां खातर छोड़ के गई है? न्यू छोड़ के गई होगी अक तू काम कर लेगी। झट दे दो कप चा बणा ल्या अर उबाल लिए। हाँ बेटा, के कहवै था? किमे काम था के मेरे तै? बाबू, अपणे सरपंचां के लिंक तो सैं आजकल, अर लगभग सीमेंट आली ब्लॉक भी सैं गलियां में, क्यों ना आपां भी एक फैक्ट्री लगा ल्यां। भाई, बात तो तेरी ठीक सै, मैं भी विचार कर रह्या था इस बारे में। फिर जित अपणी जमीन सै, वा तो उठै तै घणी आउट पड़ै सै, इतना खर्चा ए लाग ज्यागा। आड़ै जमीन ठा होया गाम के सारै। ठा होया है के? हाँ, सही रेटां में ठा होया है। बस तो फिर कर ले बात, जमीन लेकर फिर देर किस बात की, काम करणा हो, करणा ए है। सोच तो मैं भी कई दिन की रह्या था, फिर मखा एक बार बाबू तै बूझ ल्यूं। हाँ, तमने तो बेरा ए है, मैं जो भी काम शुरू करूँ हूँ, थारे तै बूझ के ही करूँ। बहुत अच्छा सोचा है भाई यो। और जमीन का करके सौदा और मुहूर्त दिखा ले पंडित जी तै, कर काम चालू अपणा। ठीक सै तो बाबू, मैं बात कर ल्यूँ अगले तै, और जो भी रुपया धेली की रहेगी, मैं बता दूंगा थारे तै। हाँ, कर लिए जिसी बात हो। बाकी वो चेक भी धरे हैं अलमारी में, साइन कर राखे हैं। जा अर्जेंट वो मांगे तो उनमें चेक ठा के दे दिए, मैं ना भी हूँ तो घर में। ठीक सै बाबू। ठीक सै? ठीक सै। ले ले राम का नाम, कर काम चालू। भाभी, गर्मी में बुरा हाल हो गया आज तो। और के, नरी गर्मी थी। और वो दुकान आला भी इतना कंजूस था, दो तीन बार कही, "भाई, एसी चला दे," पर ना, देख, डर भी लग गया था उसने, बिजली का बिल आओगा। और उस्से की दुकान पे थे। भाभी, आए। सारा काम नुक्का का नू पड़्या, कित मर रही सै वा? बेरा ए कोनी। देख, नुक्का का नू गोबर पड़े हैं, गोबर भी ना गेरे। शालू ए, ए शालू, कित मर गई? आगी भाभी। आगी, आरता तार ले मेरा। न्यू बता, यो सारा काम नू का नू पड़ा, कित मर रही थी तू? भाभी, झाड़ू तो काढ़ी थी, आंगण ना धोया आज, मेरी आसंग कोन्या थी। आसंग ना, तेरै गोली लाग रही सै, तन्नै तो बस काम ना करण का बहाना चाहिए। मैं बहाने ना मारती भाभी, अर ऊँ भी घर का सारा काम मैं ही करूँ। जब मैं बहाने मारूँ अर तो रोज ये कहंदी कि मेरी आसंग कोन्या। आज सच में बीमार थी मैं। रहण दे, जै तन्नै बाजार में लिया जाते ना, कूदती जाती। अब तन्नै घरां छोड़ गे काम खातर, तो बहाना लगा लिया। चाहे किमे मान ल्यो, मैं तो बहाने मारूँ। फिर थम तो ठीक हो, सही सलामत हो, थम कर ल्यो काम। जबान लड़ावे सै के? म्हारे आगे बोलेगी तू, हैं? तो भाभी, इसमें बोलण वाली कौन सी बात है? म्हारे तै कह है या काम करण की? तो एक आधी बार तो करे सको ना तम ए। भाभी, ना। छोड़ ना, क्यों मुंह लागे इसके? जा चा बणा ल्या। मेरे पै ना बणाई। बणाओगी कि ना बणावे? भाभी, हाथ छोड़ दे। बणाओगी कि ना बणावे? बणा दूंगी। ओले भी तने ने। रसोई बवा लियो। मेरी तो रोटी ले आइए, मैं ना पीऊं चा। रोटी तो बणी ना आई बे। रोटी भी ना बणाई है? रोटी भी कोना बणी है। भाभी, तम मेरे गेल इसा क्यों करया करो? मैं के इस घर की बेटी कोन्या? पूनम ने सब लाडां में राखे हैं अर मेरे कोई हारी बीमार भी पूछणिया कोन्या। अच्छा, तो भाभी असली बात या सै, तू मेरी होड़ करना चाहवै सै। तन्नै मैं बताऊंगी इस घर में तेरी असली जगह सै के। मैं करूंगी तेरे लाड। पूनम, अम्मा। जा मर ले भीतर में कंजरनी, ना मार करेगी तन्नै यहाँ। मतलब घर में पाँव धरते ही दिमाग खराब करना इसने। कोई ना, चल भीतर बैठांगे। बैठ राख सै भाभी, इसने समझा दिए, शकल ना दिखाओगी मन्नै अपनी। इसने भी खून पी लिया मेरा। माँ, तू कड़े चली गई मन्नै छोड़ के ने? कोई अपनी बेटी ते भी इतना नाराज होया करे के? तेरे जाए पाछे आड़े कोई कोना मेरा। मैंने तो कदे बाहर की दुनियादारी भी ना देखी, किते चली जाऊं तो। रोज की वो ए गाल, मार पिटाई। क्यां तै माँ मेरे गेल इसा क्यां तै हो? क्या हो गया ये? क्यां तै रोण लग रही है? कुछ ना भाई। क्यां तै कुछ कोनी? वो मेरी आंख में किमे पड़ गया था। पागल समझे के मन्नै? बता के बात सै? तन्नै के बेरा कोन्या भाई, इस तै अच्छी तो तम मन्नै मार देते। क्यों पाली पोसी मैं? इब भी तो रोज मरण लाग रही हूँ। मन्नै ना रहना इस घर में। बेबे, मरण मारण की बात नहीं करया करे। हाँ, मानू हूँ घर ना छोटी मोटी कहा सुनी हो जाया करे, लेकिन आज इतनी रोण लग रही है ना, कुछ तो बात हुई है। बता एक बार। भाई, बस थोड़ा काम लेट हो गया था। पूनम नै अर भाभी ने इतने जोर जोर के मारे। अर फेर नू भी ना पूछी, तेरे कित लाग गई, तेरे कुछ खाणा पीणा है। मैं इस घर में किमे कोना के, किसे खातर जरूरी कोना के भाई? अरे आज ती तो मैं चुप था, ले छोटी मोटी कहा सुनी होया करदी। आज तेरे पे हाथ ठाया है, तू रोवै ना, मैं देखूंगा आज उसने। ना भाई, तू कुछ भी मत ना कहिए, ना फेर मारेंगे मेरे। अच्छा, वो ही रहेंगे इस घर में फेर, तेरा किम्मे भी कोनी। उन तै फालतू इस घर पर तेरा हक है। ना भाई, मेरा इस घर पर कोई हक कोना। जे मेरा हक होंदा तो मैं नू बिरान थोड़ी होंदी। अपना हक होंदा आज ते भी इतनी एकली थोड़ी होंदी। मेरा किमे कोनी भाई आड़ै, बस माँ बाप पैदा करके गेर गए अर भगवान ने उम्र लांबी लिख दी, वा काटण लाग रही हूँ मैं। किसी बावली बात करण लाग रही है। मैं तो तन्नै घर में सब तै समझदार मान्या करदा। है पागल, रोया नहीं करदे। अच्छा, तू नू बता, किमे खाया पिया है, सवेरे की बैठी रोण लाग रही है? मन्नै कोना भूख। क्यां तै कोना भूख? ले मैं लेके आऊँ खाण का किमे। मैं लाकड़ी ले आऊँ, मैं घरां हूँ, मैं खा लूँ। कोनी लेणा। आड़ै बैठ आराम तै, थोड़ी देर शांत दिमाग तै सोच, ठीक है? इतना मैं तेरे खातर खाण पीण का ल्याऊँ, दोनों भाण भाई इकट्ठे खावांगे, ठीक है? और उसने तो मैं बताऊँ, उसकी चिंता ना करे। तो के बतावैगा भाई, तेरे आगे तो एक बार हाँ भी कर देंगी, पाछे तो रोजे कुट्टे हैं मन्नै। जब मैं बाजार में गई थी ना माँ, घणी ए चीज देखी, मन्नै तो सारी ए पसंद आई। नू जी करै था सारी ले आऊं। काट फोन। माँ, एक बार करूँ मैं तो इधर 5 मिनट में। के सै? क्यां तै फोन कटवावे है? तेरे के सै, सारा दिन तू तेरी माँ गेली बतलाई जाओगी, आड़ै कोई काम कोनी के? तेरी माँ गेल ना बतलाती। अरे जब ना कहता तू। बात वा कोनी, बात या है, तन्नै छोरी पै हाथ क्यां ठाया, नू बता दे एक बार। अच्छा, तो मैडम ने भर के भेज्या सै? इसमें भरण वाली कौन सी बात सै? अगली दुखड़े भी नहीं रो के मेरे आगे, तम तो उसकी सुणो कोनी। मैं के दुखड़े सुणूं उसके? माँ रही घर में, उस तै बता देगी। माँ के सुणेगी? माँ थारे बरगी हो रही सै, तम सारी कट्ठी हो रही चंडाल। हाँ, हमें चंडाल सां, तू ए है एक। अरे तो घर ना बालक हो ना, समझाया करे उसने, जब काम लिया करे, नू कोनी मार पिटाई तै होया करे सब किमे। तो उस तै समझा के गए थे, घर का काम करे पाइए, रोटी बनाए पाइए, क्यों ना बनाई उसने? तो अगली की आसंग कोनी, उठण की पाधर भी कोनी उसकी। अर उसने बाजार में ले जावां जब सारी आसंग हो जा रे। रहण दे, खुद पर सोच के देख, जब तू तीसरे दिन सर का बहाना लेके पड़ा है, जब कोनी होंदी तेरे सेवा। मेरे तो सर में दर्द होवे ना, मैं जब कहूँ हूँ, बेबात के फंड ना करे जाते मेरे तै। देख, दिमाग खराब करण की जरूरत ना है, तन्नै आखिरी बार समझाऊं, जागे तो छोरी तै किमे कह दी है, थप्पड़ आ जाएंगे मुंह पे, बताऊं। अच्छा, इब उसने लेकर तू मेरे ऊपर हट्ठा होगा, इतना बड़ा हो गया के? तेरे तै पहली वा है, वा मेरी भाण सै, तू पाछै आई है। भाण तो तेरी वा है पूनम, ठीक सै, बकवास मन्ना करे। ये चाचा ताऊआं की किसे की ना होती। मेरे खातर दोनों बराबर हैं, ठीक है? मेरा भरोसा छोड़ के गया है। हाँ, तेरे भरोसे कोड था तू जब। कोडे हूँ, लेकिन मैं मेरी जिम्मेदारी समझूं हूँ, जो कि तम ना समझ रहे। हाँ, हम ना समझते। अर के समझांगे? घर में रहवे है ना, तो ठोके है बराबर का। फिर ठोके है तो काम पीड़ दे, कोल्हू ला दे। काम तो करेगी, और उसका बाप ऊपर तै उतर के आओगा के काम करण खातर? के उसका बाप, उसका बाप लगा राखी है, तेरा किमे कोन लगदा? ऐसा मारूंगा मुंह पे, जागत इसी बदतमीजी करी है तो। हाँ, दिखण लाग रहा, कितनी तमीज तै बतलाण लाग रहा मेरी गेल्यां। और सुन, काम ना करेगी ना, तो नुए पिटूंगी। मैं नु कहूं तेरा, मैं इतने मार दूंगा, फिर तू तेरी माँ के घर ना भाजेगी। माँ के घर ना क्यों भाजूंगी? ठाई गिरे घरां की थोड़ी ना हूँ, आड़े तेरी छाती पे मूंग दाल दलूंगी, घर के तो आड़े आ लेंगे। तू आगे तै हाथ ला के दिखाइए, फिर बताऊंगा कौन मूंग दाल दलेगा। ठीक सै, मेरी भाभी रांड नै ना मैं बताऊंगी। के शिक्षा लाण लाग गई इसके आगे। मारे भाई मेरा तो, इन्हें मैं बताऊंगी सुसरी ना कित गई। तान्या ए, वो घी ल्या दिया मन्ने, डोली में घाल ली। तान्या, के हो गया? कित ध्यान है तेरा? किमे ना माँ। ना भाई, किमे तो बात सै, मैं तन्ने कद की बोलण लाग रही, तन्ने ध्यान नहीं कोन्या, के हो गया? होण नै तो के होवै था माँ, दो दिन हो गए, तेरा बेटा बोलता कोनी मेरे तै। इसा के होया के तेरे तै बोलता कोनी? थारी किमे कहा सुणी होई है? है सुणी के, वा रही अर एक बन्नो बिठा राखी तन्ने इस घर में, अभागण किते की। उन्ने सिखा दिया, भाई मेरे मारे, भाई मेरे नू करया, वा सारी उसतै बता दी। वो फिर मेरे आगे लड़न लग गया, मन्ने भी फिर सुणा दी, मेरे तै भी ना डट्या गया। ये पिटण के काम करेगी तो पिटे तो गी ये, काम धंधे का हाथ कोन लगावे, जबान चलवा लो इस पर तर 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 तर। बड़ा खून खाया जिंगड़ी ने तो भाई। नून तो छोरी के गैल ला रही है, कोई भी रिश्ते आला आवे, ये काले थोबड़े आली ने देख जा है, उसका कोई लखाता भी कोन्या। अरे छोरा की गृहस्थी में भी आग लगाण लागी। मैं तो नु कहूँ माँ, ये अपशगुनी सै अपने घर में। आज या मेरी जिंदगी में आग लगावे, काल नै तेरी जिंदगी में भी आग लगावेगी, बेबे की में भी आग लगावेगी। किस किस ने रोकेगी तू? किमे न किमे तो करणा ही पड़ेगा। ठीक, अपने माँ बापां ने तो खागी, ये मेरे बाळकां गैल दाब रही है। जै इसी बढ़िया होती, इसके माँ बाप आज जित्ते पावैं। वे मरे जब या क्यों ना मरगी, गैल गैल पैंडा छूटे। किमे न किमे राह तो करूंगी मैं इसका, तू टेंशन ना लेवे। टेंशन के, दो दिन हो गए, इसा मुंह बना रहा है, मुंह फेर के सो जा है, बोलती रह जाऊं मैं, बोलै कोन्या। नकटे देखे, पर इस छोरी तै नीचे नीचे। मार भी खा लेगी, गाल भी खा लेगी, लेकिन मजाल है जबान चुप राख ले। न्यू ना सोचती माँ, अक मेरी गलती पे ही मारे हैं। ऊके आगे दो टसुए बहा दिए, वो पिघल गया, वो आके मेरे सिर पे चढ़ गया फिर। ये यो भी किमे ना काम का, अपने बाप जिसा है जमा, मिनट में अपने कुणबे की भखाई में आ जा। पर तू चिंता मत करे, इबे तेरी सासू जीवे है, मैं बांधूं या किमे न किमे राह, या तो के बोल जाएगी आगे। जा, रोटी खा ले तू, मैं संभाल लूंगी। ठीक सै माँ। हितेश, ओ हितेश। राम राम पंडित जी। राम राम जी। हितेश तो बाहर जा रहा है। बाहर जा रहा है? हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ था, बैठो, मुड्ढी मुड्ढी ले लो एक बार। हाँ जी, सुनाओ। चाय बनाओ ना धरती। लाडो, चाय बनाइए, पंडित जी आ रहे हैं। मैं न्यू कहूँ था जी, अपनी गुड़िया खातर एक बढ़िया रिश्ता है। हाँ जी, रिश्ता तो करणा ए है, छोरी ब्याहण जोगी हो ही रही है अपनी। बस तो जी, कति मौके पे सुथरा रिश्ता हाथ लाग रहा है। तो पंडित जी, छोरा के काम करे है, के घर बार है, कित के माणस है, किमे बताओ तो सही। सरकारी नौकरी लाग रहा है और शहर में कोठी बना रखी है, लेकिन रहवे गांव में है और तीन पीढ़ी है उनके। अच्छा, लाइए, लो, छोरी भी आगी चाय लेके। हाँ, तो फिर म्हारे क्यां की कमी है? देखो, लंबी ठाडी छोरी रही, बीए कर रही, फर्स्ट डिवीजन में। जी, रिश्ता मैं इस खातर ना लेके आया, वो आपकी बड़ी वाली लड़की है ना, शालू, उस खातर लेके आया था। पंडित जी, आपके समझण में किमे फर्क होया है? मेरे दोए बाळक सैं, छोरा ब्याह राख्या है, छोटी छोरी आ है, जिसकी आप बात करो ना, वा तो मेरे जेठ की छोरी है। जेठ जिठाणी बचपन में मर गए थे, छोटी सी थी वा। फिर के हो गया जी, पाली तो आपने है, इब तो आपके ही बोली जाओगी। पाली तो देखो मन्ने है, और मन्ने के कौन सा फर्क राख्या दोनों में, फिर भी। देख लो जी, मैं तो ज्यातै ही कहूँ हूँ, अक बिना माँ बाप की छोरी है, सदा दुख देखे है बेचारी ने। अब यो ए टाइम है, अगर वा नै बढ़िया सासरा मिल जा, तो उसकी जिंदगी सफल हो जाएगी। थम बात नै समझे नहीं पंडित जी, बिना माँ बाप की मन्ने पाल भी दी अर मन्ने कोई कसर भी कोन छोड़ी, लेकिन पढ़ तो ना रही वा, ना किमे लखण, छठी पास ना होई छोरी पे। इब आप बताओ, सरकारी नौकरी आला के छठी फेल छोरी कुकर दे दूं, काल नै दुनिया मन्ने के थूकेगी? कैसी बात करो जी, मैं तो वा छोटी सी थी ना, जब तै उसने जाणू हूँ, बहुत मेहनती छोरी है। और पढ़ाई तो जी वा आपने कोन्या, नहीं वो पढ़ती बेचारी। पंडित जी, स्कूल में वो बालक भेजा जाया करे जिसका पढ़ाई में दिमाग चलता हो। इब वा पढ़े भी कोन थी, और जे उसने घर के लखण नहीं लगावें, तो काल नै कौन ओटे? थम भी बात बताओ। कोई ना जी, देख लो, मैं तो शालू खातर रिश्ता लेके आया था और पूनम खातर इससे बढ़िया रिश्ता टोहूंगा, टेंशन मत लो थम। थमने इस रिश्ते में पूनम तै के दिक्कत सै, मन्ने नू बताओ। पंडित जी, दिक्कत मत मानो, बिचौले के नाम की थारी गुट्ठी पक्की, बढ़िया टूम घालूंगी छोरी के, मोटा दहेज देऊंगी, और जोन सी गाड़ी पे छोरा हाथ धरेगा ना, वाए शोरूम में तै कढ़वा दूंगी। देखो जी, हर जगह पैसा को लोभ ना चाल्या करे, और मन्ने कुछ ना चाहिए। मन्ने तो नू सुनी है आपकी छोरी के बारे में, अक वा नै तो बाजार में जाण तै और सिंगरण के अलावा और किमे काम ही कोन्या आवे। दुनिया तो किसे के बालक नै खेलता खाता देख के नुए जळा करे, आप भी किन की बात में आगे पंडित जी? मैं जी किसे की बात में ना आया करूँ और ना उलाहने का काम करूँ। मैं शालू खातर रिश्ता लेके आया था, अगर आपने पूनम खातर रिश्ता देखना है तो आप खुद ही देख लियो। ठीक सै पंडित जी, जब पूनम का रिश्ता लेके आओगे ना, जब चाय भी बढ़िया प्या दूंगी। ठीक सै जी, जैसी आपकी मर्जी, मैं तो अपना समझ के आया था। अपने आली तो ना बातें ना करी पंडित जी। जी, मैं तो सारी सही बात कर रहा हूँ, और अगला तै मेरी बात भी हो रखी है। उनने छोरी की पढ़ाई वढ़ाई तै कोई लेना देना कोनी, उनने एक संस्कारी छोरी चाहिए जो शालू थी, मैं उस खातर रिश्ता लेकर आया था। लेकिन कहने का के मतलब है पंडित जी आपका? मेरी पूनम संस्कारी कोन्या, के कमी है हमारी छोरी में? तो नू बताओ, इसके रिश्ते रुक रहे हैं के? इस खातर तो और भी रिश्ते मिल जाएंगे, और बाकी आपकी मर्जी है। सब बेरा है, जब तक या निर्भाग इस घर में रहेगी ना, मेरी छोरी का तो बस है ही कोन्या। राम राम अंकल। राम राम भाई। सुबेरा का थारा पता देखण लाग रहा हूँ, किते मिले कोनी रहा, कहीं तै बूझूं, वो कदे कोई नरसिंह बता दे, कदे कोई नरसिंह बता दे। अरे तू बावला बेटा है, फोन नंबर ले लिया मेरा किसे पे, कोई भी बता दिया गाम में। जब नाम ते ही ना बता रहे तो फोन नंबर तो कौन बतावे रे? नाम ते तो नू है कि एक नाम के गाम में कई कई पै जा हैं, और फोन नंबर ते आसानी हो जाए है। के बात चाचा, अंकल के गया बाद तो थम तो कति गाम में आना ही छोड़ दिया। के करूं भाई, वा जो मनहूस रात थी ना, वा 24 घंटे आंखां आगे रहे। जी यार बात से चल्या गया तो मेरा था भी के उस गाम में। और एक चीज बता, चल छोटी सी बात सै, तेरी बात बड़ी कर दूं, मैं उस गाम में चल्या भी जा, उस घर में चल्या भी जा, तो यो समाज सै, के कहेगा? अगर यार बास था जित्ता आवै था, यो ठीक था, और इब यो आवै सै तो किस लोभ में आवै सै? इस करके मैं तो उस गाम में जाना छोड़ दिया फिर। चाचा, या बात तो थारी सही है, यार ही तो गया है, यार के बालक भी तो हैं, उनके बारे में सोची है कदे? कुछ बेरा लिया है उनका? भाई, बेरा के लेना था, वो छोरी के चाचा चाची सैं, उनका खून का रिश्ता है, पालते होंगे अच्छी ना हो छोरी नै। चाचा, या ही तो गलतफहमी है थारी। मैं मानू हूँ उनका खून का रिश्ता है, लेकिन वा छोरी उस घर में बहुत दुख पा रही है। के बात करे है, दुख पा रही है? सागी घर ना होंदा होए दुख पा रही, और उसका बाप और उसकी माँ सब किमे छोड़ के मरे हैं। चाचा चाची पे अच्छे वो, वा एक छोरी भारी हो रही हूँ। बेरा ना चाचा, उसकी बुद्धि में के आ रहा है। मैं तो उस खातर आज बढ़िया रिश्ता भी लेके गया था, लेकिन नू कहे अक पहला मैं तो अपनी छोरी का करूँगी। अच्छा, चल, मार के आऊंगा भाई चक्कर उठे भी। फिर उरे इस गाम में तेरे की ढाला नहीं होए। वो तो मैं एक रिश्ता देखण आया था, तो मैं बोला आया हूँ तो चाचा ते मिल चालूं, बता दूँ। मैं तो नू कहूँ चाचा, एक बार किमे करो वा छोरी ने, के तो वो कह को रिश्ता करवा दो, नहीं वे है ना, मन्ने मार देंगे। भाई, तन्ने या खबर तो बेकार ही सुनाई। फिर करूँगा जो मेरे बस की होगी, अपने आले बाण जरूर बगाऊंगा, मिल के आऊंगा उठे जाके एक बार। मिल के आइयो आप। ठीक, ले बैठ, मैं चा पानी बनवा ना, चाय तो मैं पी के आया था, मैं जाऊंगा, मन्ने और भी जगह जाना है। अरे इतनी दूर तै आ रहा है, रोटी पानी खा ही सकना, रोटी पानी बनवा दूँ, खा पी कर आराम से चले जी। मैं उस दिन रोटी पानी खाऊंगा तेरे घर पे, जब उस छोरी का तू सुलझेड़ा करवा देगा। हितेश। कौन है? अंकल जी नमस्ते। पिछाणी ना के, मैं सालू। मैं न्यूए चक्कर में पड़ रहा, मैं देखी देखी तो लागे। जिंदा रह बेटा। हाँ? और बुखार? तू कांब के लाग रही है? वो बर्तन जूठे थे ना, तो धोऊं थी। शालू, कौन आ रहे? राम राम भाभी। राम राम। के कर राख्या थमने छोरी गेल्यां यो? के कर राख्या है? मतलब? मतलब भी मन्ने बताना पड़ेगा? अरे कसाई भी ना करे इसा काम तो। बुखार चढ़ रहा कितना तेज इस छोरी के, और तू रे घाम में बासण मंजवाण लाग रही है इस पे। कित्ते घाम कोन पड़न लाग रहा, और चार कसम चा के तो थे, बालक काम ना करेंगे तो मैं करूंगी इस उम्र में? क्यों, थारा के बिगड़ रहा है? कम से कम नू तो देख ले, इसकी बीमार की देही है, किमे तो आराम देना चाहिए छोरी तै। चार जणी हम काम करण आली, के के काम बाट आते होंगे म्हारे? तो और भी होंगे घर में सदस्य, उन पर करवा ल्यो। तो वो करण तो लाग रही, गोबर कूड़ा बुहारी रोटी खाना करण लाग रही। चाला पाड़ रही है भाभी, बालकां ने देखना भी चाहिए। जब मन्ने नू बेरा हुआ कि इसके गेल्यां नू कर राखी सै, तो मैं पहले आ जाऊंगा उरे। अच्छा, पहले आके के कर ल्यो थम? अर आए क्यों कोनी पहले आणिए? तीन बालक मन्ने एकली ने पाले, हैं? जब कोई कोनी आया, आज पकी पकाई खेती पे थम हक जमान आ गए। इसा के कर दिया थमने, तीन बालक पाल दिए तो? इसका बाप थारा भोभा भर के जा रहा था, सब किमे थारे नल में तार के जा रहा है। अच्छा, तो थम नू कहना चाहो हो कि रुपया तै बालक पल जाए, रुपया तै काम बन सके है, माणस नहीं बन सकते। अर हितेश का बाबू कौन सा मजदूरी करया करता, वो भी सरकारी नौकरी लाग रहा था। मेरा जी जाणे है, ज्यूकर मन्ने तीनों बालक पाले हैं। भाभी, बालक तो तन्ने पाल लिए, ठीक करया हो तो, फिर दिखण लाग रहा जिसे पाल राखे हैं। जै मेर बरतण लाग रही, न्यारी झलकण लाग रही सै, यो थारा गाम ठीक रुक्के मारे सै। अर के करण लाग रही वा छोरी गेल्यां? गाम राम तो जो कहवै सै वो कहवै है, मन्ने बेरा है, मन्ने जिंदगी कुकर काटी है। एकली लुगाई का झाड़ बोझड़ा भी बैरी होवै, पर थारे मुंह तै या बात सुणनी पड़ेगी, मन्ने इस चीज की उम्मीद कोन थी। हाँ, कसूर करया पाछे कोई नू ना कह्या करे कि मन्ने कसूर कर राख्या है। अपनी बातां ने मन्ने लको। चाची, इनते इस तरह क्यां तै बात करो हो तम? ये कुछ गलत थोड़ी बोलण लाग रहे हैं। अच्छा, खावे म्हारा, गीत गावे इनके, देख ले। स्याणी बणे सै ने। स्याणी का क्या होता है, तो इसके गैल बीत रही है, वा तो बताओ, थम बताने ना देंदे इसने। फोकट में खाण ने कौन देगा इन्हें, काम तो करना ही पड़ेगा। भाभी, मैं थारे पे कुछ ना मांगती, पर कम से कम नू तो देख लो, ये मेरे बाप बराबर है। और तू क्यूकर बोलण लाग रही है? अरे काम की कहो तम, हैं? थमने बना राखी है नौकरानी। यो गाम झूठी किलकी ना मारता। गाम राम तो नुए रुक्के मारेगा, मेरा कोई असर कोनी। और छोरी क्यूकर बोले तू तेरी भाभी तै? बाहर का कोई माणस आके तेरी माँ ने किमे भी कहण लाग रहा है और तू उसे का साथ दे, भीतर न हो ले, ना मरे मेरे हाथ तै। चली जा। दिखा दिया ना अपना रंग। जी मेरे आगे नू बोलण लाग रही सै तो गैल ते के करती होगी? मन्ने किसे तै जवाब देने की कोई जरूरत कोनी, मन्ने बेरा है। अरे थारे के मुंह लागूं, वो छोरे ने बुला के हितेश तै बात करूंगा मैं। ये जोड़े दो हाथ, म्हारा पैंडा छोड़ दो। थारी जिस गेल आ बैठती ने, वो मर लिया। ये मेरे बालकां ने मेरे खिलाफ मत भड़काओ। चले जाओ उरे तै। और थारे तै उम्मीद भी के करी जा सके है, इतना बर्ताव कर सको हो। और कोई घर ना आए होड़ आदमी की ढाल बात करया करें। अरे तू तो एक माँ सै, एक लुगाई सै, कम से कम इस कन्या का न्याय देख ले। मन्ने इतने जुल्म करे। थारा राम भला करे, जाओ थम म्हारे घर तै। ठीक है भाई लोग, जिस बालक के माँ बाप गुजर जाए है ना, और दूसरे का अधीन हो जाए बालक, उसकी नुए खराब माटी करया करे। फिर नरसिंह, मेरे दोस्त की छोरी है, इसकी नू खराब माटी ना होने दूं। इब तो इस घर ते इसने काढ के ही मानूंगा। तने मैं बताऊंगी, हैं? तन्नै इतनी घणी, घणी जबान लिकड़ गई। दूसरा आगे तुम्हारी बेइज्जती करे, आ गए माणसां आगे, घणी जबान लिकड़ गई तेरी। मैं बुलवाऊंगी, मैं करवाऊंगी तेरे। मैंने सब कुछ घणा बोलणा हो तन्नै, तन्नै मैं बताऊंगी। हैं? माँ, ना, हैं? माँ, माँ, ना, माँ। तेरी यही नहीं पता ना, तो तेरे समझ में आवे कोनी। तेरी जबान लिकड़ जाए एक हाथ की। बाहर के माणस आगे तू इज्जत करवाओगी, हैं? तेरा जी माँ, के करण लाग रही है? तन्नै बेरा आज इसने के करया है? के कर दिया इसा? बालक से हो गई छोटी मोटी गलती कोई। आज वो तेरा ताऊ नरसिंह आ रहा था, उसके आगे इतनी चपड़ चपड़ बोले थी, 70 बात सुणा गया मन्नै वो। इसे काम ए ना करया करो जो बाहरले सुणा के जावे। अरे मैं समझा समझा छिक लिया, घर में रहण दे रास्ती, तमनै अकल कोनी आवे। जा खड़ी हो, भीतर जा। इसने तो मैं ना डट जाएगी माँ, थोड़ी बहुत तो लिहाज कर ले माँ, घर की बेटी सै। अर कुकर मारण लाग रही तू डांगरां की ढाल उसनै। मन्नै बेरा है, इब इस घर की बेटी खातर नै सासरा देखणा पड़ेगा। कही मन्नै तेरी बुआ तै, ठीक, आ लेगा फोन एक दो दिन में। अर ऐतवार नै बुला के अर पक्की करूंगी, अर चट मंगणी अर पट ब्याह। ठीक है, धक्का नहीं दिया ना तो घर में शांति ना रहण दे। इतनी तावळ ना करे माँ, ये बात सोच समझ के अर बैठ के बतलाण की होया करे। नू कोनी अक धक्के मार दिए, गाम तड़कै नै के थूकेगा? तेरे पे के थूकेगा? तू के करण लाग रहा आजकल, ठीक है? वो बहू की क्यों बिरान माटी कर राखी तन्नै इसकी सिखाई में? इब भी कह दे। किसे की सिखाई में? मैं किसे की बिरान माटी कोनी करता। किसे को, कोई बिरानी छोरी ल्या रहा ना अपणे घर में, तो उन्नै ढंग तै राखणा सीख ले। मैं हक में काल नै तेरी बाहण गेल्यां कोई नू करेगा तो? तो या भी मेरी ए बाहण सै, या भी बिरानी कोनी। घणा दादा पकड़ण की जरूरत कोनी, ठीक सै? भीतर नै हो ले। ठीक सै, सारी उम्र दाब दिया हो, लेकिन अकल लागेगी थारै, इब ना लागे। तेरी अकल की जरूरत ना है मन्नै। दलिये के पां होगे, कदे वो बहू के सिर पर चढ़े, आज मन्नै ज्ञान देण लाग गया। इस छोरी की तो रांद काटे सधेगी, ना तो सारा घर खराब कर देगी। देखण लाग रहा हूँ बाबू मैं तमनै, कितने परेशान रहो हो। चिंता ना करो तम, तो तमनै नुए सोच राखी है ना, अक वा छोरी उस घर तै काढणी है, तो तम वा चिंता मेरे ऊपर छोड़ दो। तू के करेगा बावळा? वा लुगाई बहुत बेकार बीरबानी सै। वा बात तो ठीक सै बाबू थारी, तो मन्नै दो बालक छोड़ राखे उनके घर के धोरै निगरानी राखण खातर। जै इसी उसी किमे घणी बड्डी बात हो है तो अपणे धोरै खबर आ लेगी। जुकर भी अपणा मौका लागेगा ना, तो छोरी नै काढ ल्यावांगे आप। बस भाई, या ए चाहूँ। तेरा अंकल और आंटी तो राम नै प्यारे होए। बालकपण की म्हारी दोस्ती थी। वो छोरी नै देखूं तो मेरा भीतरला रोण लाग रहा है। उसका के कसूर है बेचारी का? अर इतनी तंग कर राखी वा उन उठ। मेरी पार कोन्या बसाई, ना तो मैं गैल लिया हूँ उसे। दूसरे घर नै आपां कह भी के सकां बाबू, जो भी करणा पड़ेगा, सोच समझ के नै करणा पड़ेगा। बात तो या है भाई, दूसरा गाम हो गया, दूसरा घर हो गया, हाथ बंध रहे हैं, कर भी के सकां। बाकी बेटा चाहे किमे भी करी, उस छोरी नै उस घर में कोनी रहण दी, किसे भी ढाल करके ल्या काढ के उसनै। एक बात और है ना बाबू सोचण की, उसकी खुद की भी तो छोरी है। वा है तो, उसनै दूसरे खून तै के मतलब सै बावळा, उसनै तो अपणा छोरा, छोरे की बहू, खुद की छोरी दिखे, के खुद का आपा दिखे है। इस बेचारी नै क्यां देखे थी वा? वा अपणे घर नै राज राजा, इकलौती छोरी थी, अर उस बीरबानी नै वा उस घर की नौकर बणा राखी। उसकी सारी जमीन, जायदाद, पैसा सब किमे हड़पे बैठी। अर वा बेचारी चाहे बीमार हो, चाहे दुखी हो, बस घर का काम और कुछ नहीं। पढ़ाई ताईं भी कोन्या वा। डूब तो गाम राम गया बाबू, या तो संदक दिखण लाग रही है सब नै, के बीरान माटी कर राखी है छोरी की, कि कोई किमे कोनी कहणिया उन तै। भाई, गाम राम भी जित बोल्या करे, जी कोई सुण ले, फिर वा बीरबानी है नकटी, अर बेशरम आदमी का कोई थोड़ा बिगाड़ सके। अर मैं तन्नै कहूँ हूँ, वा नहीं, इस जमाने की ये सोच के बेरा ना के होंदा जाण लाग रहा। अरे कोई बाजार में माणस पिटता हो तो लोग खड़े खड़े देखे जाएंगे, उसकी वीडियो बना लेंगे, सोशल मीडिया पे गेरेंगे, लेकिन एक हाथ भी नू ना उठे अक ले रै उस रोला नै मिटा द्यां कि उसनै छुटवा द्यां। लोग खड़े खड़े लोगां के आगै एक दूसरे की जान ले लें। अर यो समाज कानून की ढाल आँखां पै पट्टी बांधे खड़्या खड़्या देखे जा। एक काम कर बेटा, उन बाळकां का नंबर मेरे तै दिए, ताकि मन्नै उस घर की एक एक मिनट की खबर रहे, अक उस छोरी के साथ होण के लाग रह्या। ठीक सै बाबू, अर तम घणी चिंता ना करियो, खामखा बीमार हो जाओगे। चिंता तो सै बेटा, इतना वा ना ले। देखो जी, लुको छुपो तो मन्नै करणी आवै कोनी, ठीक सै। या छोरी थारै आगै खड़ी है, पढ़ तो घणी रही कोनी, लेकिन घर का काम सारा सिखाया है। बेशक मेरे जेठ की छोरी हो, लेकिन कदे मन्नै इसमें दोनों छोरियां में फर्क कोनी करया। या तो अच्छी बात है जी, पर मैं भी थारे तै एक बात कहणा चाहूँ थी। आपकी नणद नै बता तो दी होगी सारी बात आप तै? आप चिंता मत करो जी, मन्नै सारी बातां का बेरा है। अर आ री बीमारी, चोट फेट, ये तो लाग रही है माणस के। जे ब्याह बाद में किमे हो जा छोरे के, तो हम के कर ल्यां? हमनै कोई दिक्कत कोनी। अर म्हारी छोरी इतनी भागवान है, देखियो म्हारी छोरी का पग फेरा होते नै छोरा जमा ठीक हो जाएगा। या बात तो ठीक है जी, पर एक बात बताऊं, राम भी म्हारी कति गैल दबा रह्या सै। 2 साल पहले इसका पापा एक्सपायर हो गया, उसके बाद में छोरे का एक्सीडेंट हो गया, फिर तो जी बस घर का बुरा हाल हो गया, इतना ब्योंत भी कोनी म्हारा। कोई बात ना जी, हम के आपनै किमे कहवां हां। देखो, फिर मैं भी नू नी चाहती कि आपका खर्चा लागे, मेरा खामखा खर्चा लागे। चट मंगणी अर पट ब्याह में विश्वास रख्या करूँ जी मैं। तावळे थम पक्का कर जाओ अर चुन्नी चढ़ा के ले जाओ। हमनै के दुनिया कट्ठी करणी है? अच्छा। देण लेण नै जी किमे सै ना म्हारे पै, देखो। हमनै भी कोनी चाहिए जी, नू है, छोरी चली जावे घर नै, पर या बात समझ नी आई कि चट मंगनी पट ब्याह। और के जी, बाळक का रिश्ता हो जाए ना तो गैल गैल कर देणा चाहिए। सौ भांजी मारै दुनिया, अर फिर बाळक का नू हो जाए, इसका पहले रिश्ता टूट रहा है। मैं नी चाहती जी मेरी छोरियां के ऊपर ऐसा कुछ भी हो। चलो जी, थारी राजी में राजी सां हम तो। तो फिर रिश्ता पक्का समझूं मैं? जी, जम्मा पक्का। ये तो थम पंडत पै मुहूर्त कढ़वाओ। ठीक है जी, घर नै जाके बता दूंगी मैं थमनै फोन करके नै। ठीक सै जी, हम थारे फोन की बाट देखांगे। ठीक सै जी, राम राम। राम राम जी। माँ, ठीक करया थमनै यो। एक बात बताओ, मेरे में इसी के कमी है जो थम एक इसा आदमी के लिए ब्याह करवाओ, जिसका ना तो ब्योंत, खुद वो खाट में पड़ा है। मेरी क्या जिंदगी है माँ उसके गेल? घणी जबान लड़ावे है के? माँ गलत करेगी के तेरा रिश्ता? अक तन्नै हम कम मानां हां? दिखण लग रहा वो तो, तुम सब मन्नै कितना मानो। मेरी गलती है जो हमेशा थारी सुनी गई, थारा कहणा मानी गया। स्कूल छोड़ण की गई, स्कूल छोड़ के बैठ गई। जिस ढाल ढली उस ढाल ढल गई। पर नू ना बेरा था, तम नू खराब माटी करोगे मेरी। ए माँ, तू इन्नै छोड़, बड़बड़ाती रहोगी। सारी जिंदगी रोती आई सै। दो चार ये के जो सूट सिवाणे हैं ना, वे सिवा, मैं तैयारी करूँ सूं। कह्या नी करें, गधे की आंख में घाल्या घी, मेरी फोड़ै ए था, हैं? एक तो टोरण लाग रही ढंग की जगह जी जरूरत सै माणस की, अर ऊपर तै मेरे ऊपर दोष धरै है। पड़न दे। चाल, इस संदूक में तै कढ़वा दो चार सूट। ले, तैयार हो ले, खड़ी हो के। मैं ना हूँ तैयार, मन्नै ना करणा यो ब्याह। क्यों ना होवे? क्यों ना होवे? भाभी, छोड़। तन्नै नू नी बेरा म्हारी इज्जत कितनी खराब हो जाएगी। सारे मेहमान आए पड़े हैं और या नू कह मैं तैयार ना हूँ। उसने इज्जत तो हो गई, हैं? आदमी है वो, अपाहिज है। तो फिर ठीक भी हो जाएगा, के सारी जिंदगी न्यूए रहूगा? मन्नै कोना करणा ब्याह, भतेरी हो ली थारी, भतेरी सुण ली, इब मूल भी ना मानूं मैं। मानेगी कि ना माने? या नू ना माने, ठीक है? माँ। कितनी बेशरम सै तू, इतनी पिटै है, छितै है, गाल खा है, फिर भी अपनी अकड़ नहीं छोड़ती। चाची, एक बात बता, तू पूनम नै भी इसे छोरे कै ब्याहेगी के जिसे क्यों? पूनम में क्या कमी है? तो मेरे में कुण सी कमी दिखी तन्नै? निर्भाग सै तू, निर्भाग। अपणे माँ बापां नै भी खागी। मैं नू कहूँ, 5 मिनट में तैयार होकर नीचे आ जाइए। देख लिए फिर। फेरे तो आज होंगे। समझ में आ गई? फेरे तो आज होंगे, चाहे तेरी लाश के कराणे पाइयो। चल माँ। बाकी सामग्री भी लाओ। गुल्लू भाई, घर तै निकली है भाई बेबे। हाँ। जी, बाकी जो बच गई वा सामग्री मंगा लो और वर वधू ने बुला लो। जा बेटी, तू वा सामग्री लिया और तू उसने लिया ऊपर तै। और मैं भी छोरे ने लियाऊँ हूँ, बैठक में बैठा है। हाँ जी। जल्दी करो, मुहूर्त का टाइम निकला जा रहा है। ठीक है पंडित जी। जी, छोरा तो आवे है, उसका चाचा लेने गया इसने। अच्छा। माँ। हाँ। सालू अपने कमरे में कोना। के बात करण लाग रही है? हाँ, और वो पीछे वाली खिड़की भी खुली है, मन्ने नू लागे सालू भाजगी। अरे, भाजगी? के बात? कित याराने चालें थे उसके, जो थमने म्हारे तै बताई कोनी? या बेइज्जती करण ती बुलाया था के? जब छोरी ने राख नी सको थे, तो किते छोड़ देंदे उसने मामा नाना के। इसी कोई भी बात कोनी जी। जा बेटी, तू देख आ, दूसरे कमरे में होगी वा। माँ, मैं वड़े ते आई हूँ, कोन्या शालू वड़े। घर ना आएगी के खूब बेइज्जती करी सै। यो तो बढ़िया होया ब्याह ना होया, अगर ब्याह के बाद भाज जांदी, हम तो किते मुंह दिखाण के लायक कोन थे। मौसी। देख लिया, इस्से दिन ने रोऊं थी मैं, जब मैं सोचूं थी इसकी तावड़ी रांद काट दूं। किते मुंह दिखाण लायक कोन छोड़े, बट्टा लगा दिया कुणबे के। कर दिया ना तेरे भरोसे का खून, मन्ने बेरा था या इसा ए किमे कांड रचेगी। जब मैं सोचूं थी इसकी तावड़ी रांद काट दूं, इब छोरी ने कौन ब्याहगा? तो माँ, मन्ने के नू बेरा था अक वा इसा कदम ठावगी। मैं तो उसने सपोर्ट करया करता अर भरोसा करया करता, लेकिन उसने एक मिनट में चकनाचूर कर दिया। ए हितेश है? ओ हितेश है? अरे कौन रुक्के मारे है? क्यों जी, बहुत दुखी कर ली होगी या छोरी। इब एक काम करो, अपना बोरी बिस्तरा बांधो, और यो गेट खुला है ना, इसे गेट में तै काढ़या था ना मैं, अक चल्या जा, तू के लाग्या म्हारा। ये मैं समझ गई, यो सारा खेल इसका रचा हुआ था, इससे ने छोरी भजाई थी। तू इतनी सी कहा सुनी का बदला लेण खातर इतना गिर जाएगा नरसिंह, मन्ने कदे सोची भी कोन थी। मेरे तै कहे मैं गिर गया? हाँ। अपना भीतर झांक के देख कौन गिर रहा है। अपना हिस्सा तू सारा बेच के और इसकी बाप की जमीन पर, इसके घर पर कब्जा करे बैठी और या ए नौकरानी बना रखी तने। नू कहे है मैं गिर गया इतना। थारे कोई गलतफहमी हो रही है, यो सब किमे म्हारा सै, इसका किमे कोनी। चुप है, घणे दिन बोल लिए। चुप हम नहीं, चुप थम रहो, क्योंकि थम म्हारे घर में खड़े सो। और थम उरे लेण के आए हो? म्हारी खातर या उसे दिन मर गई थी जिस दिन इसने घर तै बाहर पैर ठाया था। इब इसने ठाओ और चालते हो लो। हमने कोई रिश्ता कोन रखना थारे गेले, ना इसके गेले। या चालती हो ले। तम अपना बोरिया बिस्तर ठाओ और चालते हो लो। माँ, खत्म हो लिया। क्यों सुणन लाग रहे इनकी? धक्के मार के काढ रे बाहर ने। धक्के इसके नहीं, धक्के थारे लागेंगे। देख कागज रे, यो घर इसका नाम है। के मतलब? मतलब मैं बताऊं, यो घर घर नहीं, जो 5 किल्ले जमीन सै ना, वा भी सारा इस छोरी के नाम सै। थम के सोचो थे, अक इसके माँ बाप मर गए तो थारे नाम आगी? इन्ने तो कदे बताई भी ना मेरे ती, अक यो सब मेरा है। माँ। ये बताई तो नू कोन्या ना, नू ए तू अनपढ़ राखी थी। अक कदे तू सारी जमीन जायदाद पे इनकी हकदार बन बैठे। माँ, के बोलण लाग रहे हैं ये? सही सुनी कोन्या? इब राजी खुशी लिकड़ जोगे अक पुलिस ने बुलाऊं? इब नू सुन्नी क्यां तै खड़ी हो माँ, आगे नै हो ले चाल। सारी उम्र होगी मन्ने कहंदे नै, जब समझ में ना आई ना, इब धक्के लागे हैं जब समझ में आओगी। इब देखूंगा किसकै जाके बड़ेगी। अरे मैं तो घर घर तै काढूं हूँ, जो और देर लगाई, थारै आली पाऊं तो पकड़ाऊं पुलिस में, जो थमने छोरी की जितनी खराब माटी करी थी। लेकिन मैं थारा बरगा कोन्या, लिकड़ जाओ।